तो संगवारी हो, नमस्कार और जय जोहार भाई। कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में बात करत हूँ सोशल मीडिया में डबल मीनिंग गाना के ऊपर में बहुत ज़्यादा कंट्रोवर्सी होत रहिस हे। वही कंट्रोवर्सी के बीच में डबल मीनिंग के ऊपर में किशन सेन जी ह माफ़ी मांग ले हे सोशल मीडिया के माध्यम से, जो वीडियो आए हे ओखर हिसाब से। त एखर बारे में आज पूरा हमन जानबो। और नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू संगवारी हो, अइसने वीडियो हमेशा देखे और जाने बर। त संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई, सोशल मीडिया में आज बहुत ज़्यादा कंट्रोवर्सी चलत रहिस हे डबल मीनिंग गाना के ऊपर। और वही बीच में किशन सेन जी ह अपन जो गाना आए रहिस हे सोशल मीडिया में, टूरी के बड़े बड़े हे, वो गाना आए के बाद में माफ़ी मांग ले हवय। और ये माफ़ी मांगे हे संगवारी हो, मतानुसार से मांगे हवय। काबर कि भाई सोशल मीडिया में वो हा गाना जो आए रहिस हे टूरी के बड़े बड़े हे, तो कहीं ना कहीं ओला गलती के एहसास होइस होही, ऐसे मोला लगत हे। मगर संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, टूरी के बड़े बड़े हवय जोन गाना रहिस हे, वो गाना आए के बाद में आगी लगा दी छत्तीसगढ़ में, पूरा कंट्रोवर्सी के पूरा तरह से वायरस के तरह फैला दीस, ये मैं कहता हूँ। काबर कि सोशल मीडिया में जब टूरी के बड़े बड़े हे गाना आइच, तभे पुराना गाना से लेकर नवा गाना के तहकीकात होइच, यानी कि खोजबीन करिन कि कौन कौन गाना ह डबल मीनिंग में हवय। और वही बीच में बहुत झन ऐसे कलाकार रहिन हे, बहुत झन स्टूडियो रहिस हे, बहुत ठा स्टूडियो में रिकॉर्ड करे गे रहिस, सब कुछ के कागज में लिस्ट आ गए। और कागज में जब लिस्ट आइस संगवारी हो, तो भाई बहुत झन कलाकार के हिसाब में तो बहुत सारा डबल मीनिंग में गाना आ गए। और डबल मीनिंग में गाना आइस तो एफआईआर के भी नौबत आइच, विरोध करे के नौबत आइच। और भाई हमर छत्तीसगढ़ में दाई माई भाई और बहिनी और हम पूरा फैमिली गाना सुनथन देखथन, तो कलाकार मन ला भी डबल मीनिंग में गाना नहीं गाना चाहिए। काबर कि भाई हम सब फैमिली समेत देखथन सुनथन एखर पाए के। मगर संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, हमर सोशल मीडिया में जो डबल मीनिंग के गाना टूरी के बड़े बड़े हे, किशन सेन जी के गाना आइस और आए के बाद में आगी लगाइच सोशल मीडिया में, ओखर बाद तहकीकात होइस। मगर एक ठी सबसे बड़े बात होथे ये भाई कि सोशल मीडिया में जब टूरी के बड़े बड़े हे गाना आइस किशन सेन जी के, त किशन सेन जी ला छपरी कहे गे हवय कुछ लोगन के अनुसार से, काबर कि ओखर डबल मीनिंग के गाना हरे। मगर जितना भी पुराना गाना से लेकर नवा गाना तक के जो डबल मीनिंग के गाना रहिस हे, ओखर कलाकार भी तो छपरी हो सकत हे। जो बोलने वाला आदमी हरे किशन सेन जी ला छपरी के नाम देने वाला, वो पुराना गाना से लेकर नवा गाना के गवैया लोगन ला भी छपरी बोले के ओखर हक बनथे। त आप मन जो बोले हव आप मन, वो छपरी के ओला जवाब दव, छपरी के नाम दव, ये मैं कहथौं। काबर कि एक व्यक्ति के ऊपर में चढ़ाव नहीं किया जा सके। मैं किशन सेन जी के ऊपर या किशन सेन जी के सपोर्ट नहीं करत हूँ। किशन सेन जी जो हवय वो बहुत गलत करे हे, सोशल मीडिया में डबल मीनिंग के गाना लाके, बहुत निंदनीय हे और बहुत निंदनीय हे, जेला निंदनीय कथे। मगर संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, एक व्यक्ति के ऊपर चढ़ाव करके सोशल मीडिया में डबल मीनिंग के गाना और छपरी के नाम देना, ये बहुत बड़े गलत बात है। काबर कि डबल मीनिंग गाना अगर तैं गाए हच, तो तोला भी होना चाहिए छपरी के नाम, और मैं गाए हूँ, तो मोला भी होना चाहिए छपरी के नाम। ये मोर कहना है भाई। और ये तो भाई गलत है कि सही है, तो खैर आप मन हो कमेंट करके बताहू ये चीज़ ला कि भाई एक व्यक्ति के नाम में छपरी लगाना ये गलत है कि सही, ये चीज़ ला कमेंट में आप मन बताहू। और साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ भाई, किशन सेन जी ह टूरी के बड़े बड़े हे गाना, जो कि सोशल मीडिया में 8 लाख प्लस लगभग 3 हफ्ता के अंदर चल चुके रहिस हे। साथ ही साथ में इंस्टाग्राम में 1500 से भी ज़्यादा एमा रील बन चुके रहिस हे। ये गाना आए के बाद, सोशल मीडिया में चले के बाद में किशन सेन जी अब माफ़ी मांग ले हे अपन गलती के एहसास करके, और साथ ही साथ मतानुसार से यह मांगे हे या कोई लोगन के अनुसार से, बोलब के अनुसार से माफ़ी मांगे हे तो नहीं पता, मगर मतानुसार से मांगिस हे सोशल मीडिया में, ये बहुत बड़े बात होथे। और साथ ही साथ कुछ कलाकार ऐसे भी हे जो माफ़ी मांगे हवय अपन गलती के एहसास करके। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ भाई कि किशन सेन जी ह डबल मीनिंग गाना गाए के बाद, डबल मीनिंग गाना खोले के बाद म अपन गलती के एहसास करके जो माफ़ी मांगे हे, वो सही करे हे कि गलत करे हे, एला कमेंट में आप मन बताहू। और साथ ही साथ भाई, अभी छत्तीसगढ़ में डबल मीनिंग गाना के हमेशा विरोध करहू, काबर कि हमर छत्तीसगढ़ के जो संस्कार होथे, छत्तीसगढ़ के जो मान होथे, सम्मान होथे, ओला हमेशा बचाए रखहू। साथ ही साथ ये वीडियो के माध्यम से जो कलाकार भाई मन हे, कलाकार भाई मन के कला के मैं बहुत बड़े सम्मान करता हूँ, काहे कि हर लोगन के ऊपर कला तो नहीं रहे, मगर डबल मीनिंग में गाना मत बनाहू, यही हाथ जोड़ के विनती बिनोबो। काबर कि छत्तीसगढ़ में दाई माई और घर के जितना भी फैमिली होथे, घर के जितना भी परिवार होथे, वो पूरा मिलजुल के सुनथन एखर पाए की। त संगवारी हो, किशन सेन जी माफ़ी मांग चुके हवय डबल मीनिंग गाना के ऊपर म। एला आपन कमेंट करके जरूर बताहू कि सही करिस कि गलत करिस। त संगवारी हो, अइसने वीडियो देखे अउ जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लू, फॉलो कर लू भाई, हमेशा अइसने अपडेट पाए बर। तो संगवारी हो, ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।